देखव, ए दे मैं ह बोइर टोर डारे। कांटा करके देखा। तो चलम, ए उत्ता मन जाएंगे आज को। तो आगे बोइर देखबो कैसा है। हे संगवारी, आप मन के फिर स्वागत मोर एक और नवा ब्लॉग वीडियो में। अउ संगवारी हो, अभी ये दे सुबह के मौसम हरे, देखो, मैं अभी सूत के उठे हूँ, देखत हे हा, बाल कैसे दिखत हवय, बहुत बाढ़ गया हवय। अउ संगवारी हो, अभी सुबह सूत के उठा तो तब मोर गला उतना बढ़िया से नहीं आत होही, खरखरात होही। काबर कि संगवारी हो, हमर कति बहुत ज़्यादा ठंडी पड़त हे, हर जाड़ लागत हवय भारी ज़्यादा। त संगवारी हो, देखा मोर बाल कड़का कड़का बाढ़ गया हवय। अउ संगवारी हो, देखा, ये हमर कोला है, कहूँ दिन आप मन ला रिवील करवाहूँ मोर कोला के। अउ देखा कड़का कड़का गुलाब फूल फूले, देखा, ये तो हमर छत ले चुने वाला हवय, बहुत बड़े हवय। अउ एती देखा कड़का कड़का हवय। अउ ये देखा चीता पेड़ फरत हवय, कति चल दी। ये दे देखा संगवारी, चीता पेड़ हवय हमर घर के अंदर म। तो चलो यार, जड़ात हवय ए अंगना ह। हमन जाबो छत ऊपर, अम्मा अउ भाभी करके घलक जाड़ आगी तापत, आगी नहीं, घाम तापत हवय। त चलो जाबो, अउ बहुत ज़्यादा जड़ात हवय। देखा, एदे हमन सीढ़ी चढ़त हवन, अउ ओदे अम्मा मन हवय, अम्मा अउ भाभी करके। अउ चला, काय करत हे देखबो। ओदे अम्मा हा भाभी के मन का मेहंदी, निशा मेहंदी शायद से लगात हवय। अउ संगवारी हो, एदे यामिनी आए हवय, देखा गोदरी ल अपन सुखाए बर। अउ अभी छत म चढ़े हन यार, बहुत ज़्यादा जाड़ लागत हवय। देखा घाम कतका तार करे, फिर भी बहुत ज़्यादा जाड़ लागत हे। अउ हमर छत म देखा तो छेना ल थोपे हवय अतके तार। हाँ, ए दे में रहे रहिसे पेड़, तेला काटे हन, ओकरे लकड़ी ए। अउ संगवारी हो, देखा, ए हरे मोर डंबल, जेला मैं उठाथों। आजकल नहीं उठाथों, पहले यूज़ करत रहे, अब छोड़ दे हूँ। तो संगवारी हो, देखा, कतका सुंदर दिखत हवय। अउ एती ला कामनियो आगिस हवय। त संगवारी हो, मैं अभी नीचे आ गया हूँ। अउ चला, अब खाना वाना खा के महूँ वीडियो अपलोड करे जाहूँ यार। त चला, देखा, मोर खटिया इसने के इसने परे हवय। अउ मच्छरदानी लगाए हूँ, लेकिन मच्छर कोई काम नहीं है, मच्छर तभो ले घुसरे रहथे। काबर कि ए दे होल्ला है, देखा, ए दे, एला मैं चीर डारे। तो मच्छर घुसरत रहथे, तभो ले चाबत रहथे सारा मन, दीदी कति ल चाबे हे, देखा। त चला, अब भात वात लाना थे, खा पी के मस्त वीडियो अपलोड कर जाबो। तभी 10 बजे वीडियो अपलोड होही, तो देखे मत भूलिहा। त संगवारी हो, देखा, एदे मोर बर भात ले आए हवय। तो आप मन देखा, चना अउ आलू बने हवय। आप मन कलर देख के बताओ कि कैसे मिठाई। अउ एदे अंडा हवय, अउ एदे देखा, हमर टेडी बेयर एदे साइड में हवय, ओला साइड करत हन। और चला, हमन खाना खाबो। अउ अभी थोकस घर में आए नहीं पाए यार, बहुत जाड़ लागत हवय। तो हमन कम्बल अम्बल ओढ़ उड़ी के मस्त कार्टून वार्टून देखत देखत खाबो। तहन ओकर अभी 10 बजने वाला है, तो अभी वीडियो अपलोड कर जाहाँ। तो चला, हमन अब मिलत हन अपन वीडियो के आगे में। त संगवारी हो, मैं अभी निकल गया हूँ अभी वीडियो अपलोड करे बर। अउ संगवारी हो, देखो, मैं अपन गांव के गली में हवं। अउ पहली बार तो अभी गली में बनात हवं, तो उतना खास लजासी लागत हवय, मजा नहीं आत हवय। अउ संगवारी हो, कल 18 दिसंबर है, हमर कौन कौन नहीं जानत हवय, कौन नहीं जानही, हमर गुरु घासीदास बाबा के जन्मदिन है। अउ संगवारी हो, हमर गांव के गुरु घासीदास चौक मेला बतात हूँ, आप मन देखिया। अउ आज शायद से नहीं करत हवय, मतलब आज सफाई वफाई नहीं करत हवय, कल से स्टार्ट करही शायद से। तो चलो, मैं भी पीछे कैमरा करके आप मन ला दिखात हूँ। देखा, ये हमर गुरु घासीदास चौक है, जो गुरु घासीदास बाबा के। अउ चलो संगवारी हो, हमन आगे चलत हवन। त संगवारी हो, मैं भी वीडियो पोस्ट करे बर खेत खार कति आगे हूँ। अउ देखो, पीछे कत्ता मस्त व्यू दिखत हवय। अउ ए हा आमा के पेड़ है, जो अभी अब मौरी, अब गर्मी खाने आ गया, अब मौरी मस्त। अउ संगवारी हो, तो चलो, अभी मैं वीडियो पोस्ट करके आप मन ला फिर से मुलाकात करत हूँ। फाइनली मैं वीडियो ला अपलोड कर डारे। अउ संगवारी हो, मैं ह अभी खेत कति हवा हूँ, अभी कोई नहीं, अकेला हूँ, सुनसान है एकदम। अउ संगवारी हो, मैं ह ना एती पहले धान लगे रहिसे, अभी अभी धान रहिस हवय, जब बरसात घनी ह, तो मैं ह एती मच्छी पकड़े आ रहे हैं, तन दे मेरे एक सांप भेटे नहीं, तो कतका तार भागे रहेन संगवारी हो, झन पूछा, गिदबिद गिदबिद भागे रहेन। ईच मेर भेट रहेन, देखा, ए दे, ई मेर बैठे रहेन, तो पूरा एक खेत म सरपट, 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 सरपट भागत, भागत कतका दूर भागे रहेन। अउ संगवारी हो, देखो अभी कोई नहीं है। अउ चला, बोइर वोइर फरे होही त देखत हन, जाके बोइर वोइर खाबो। दोई मेर के मस्त मिट्ठी बोइर हे, तो चला वही मेर जाबो। सरपट, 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 सरपट। आप मन मोर कल के ब्लॉग वीडियो देखे मत भूलिहा, आप मन एक बार जाके देख लिहा, बहुत ही मस्त है। त संगवारी हो, हमन बोइर पेड़ मेर आगेन देखा, अउ ओ दे बोइर ह फरे हावय, लेकिन पाके नहीं यार। चला, एती ल नहीं टोरा, ओ पार ला टोरबो, चला। कांटा है, देखा कतकता। लेकिन भाई, बोइर तो खाना है। चल, कैसे बोइर तेला बतावत हों। पहले एक ठा बोइर टोरे। त देखा संगवारी हो, एक ठा बोइर टोरे हों, अउ कैसे लागत है तेला बतात हों। बढ़िया होही त अउ टोरहां। कच्ची तो अच्छा खासी है, लेकिन पाके तो मस्त मीठा है। अभी मिठास बस थोड़ा थोड़ा नहीं, कच्चा ही लागत हवय, लेकिन नून में मस्त लगे संगवारी हो, बढ़िया लगे। चलो मैं टोरत हूँ, आपकी घर कति घलक लेके जहाँ। चलो। कांटा गड़ा तत कर दई। कांटा गड़ के देखा। ये दे कांटा गड़ गे हे। वीडियो ल बंद करा संगवारी हो। कांटा गड़ गे हे। हाँ, निकलिस हवय। नी कुछ होइसे, बस अंदर गड़ गे रहिसे। तो चला, अब वीडियो ल बंद करत हूँ, अउ मैं कतका कुछ बोइर टोरत हूँ, ओकर बाद आप मन ला देखात हूँ। देखो, ए दे मैं ह बोइर टोर डारे, गिर गे। तो चला, ए उत्ता मजा नहीं आथे, तो आगे के बोइर ल देखबो कैसे हवय, बढ़िया हवय, लेकिन बोइर हवय कि नहीं, ते पता नहीं। ओ मेर के बोइर नहीं, भाई मीठी संगवारी, मजा आ जाथे खाए ला। लेकिन ए साल फरे नहीं है, ओ दिन आ रहे नहीं, तो बहुत कम रहिस हवय, अउ अंदर अंदर म रहिस हे, देखत हन हवय कि नहीं। ए मेर के एक ठा बोइर पाक गे हवय। देखा हो चा, ये जो बोइर, बेड़ा रात पूरा। अब देखा संगवारी हो, कतका मस्त दिखत हे बोइर ह, मस्त दिखत हे। तो एला टोरबो। मस्त मिट्ठी हवय संगवारी हो बोइर में, तो बहुत ही मजा आत हवय। बढ़िया हवय। देखत कड़की कड़की बोइर, चना बोइर तो लागे हे। मिट्ठी हवय, मजा आत खाए ल। तो आप मन भी खइहा तेलो। अंदर में हवय मस्त पक्का पक्का। चलो अब उहू में एक बोइर टोर टोर के मैं अब निकलहां खाए। अउ एमे एक बोइर मस्त मिठास हे संगवारी, पाके हे, ते मन दिल खुश कर देथे। त चलो यार, अब महूँ जतको का टोर सकूँ, उतका का टोर के घर निकलहां सीधा। त संगवारी हो, त ए पार के सब ला टोर डारेन, चला ओ पार जाबो। अब बोइर के मस्त मिट्ठी हवय संगवारी हो, डरा गे रहेंव। देखा बतात हूँ काय। संगवारी हो, ए का कीरा हे पता नहीं है, लेकिन सांप हे का डरा गे रहेंव। अउ चलो एला छोड़ो। अउ देखो, एहू पार में हे नहीं यार, बोइर नहीं। ए साल ज्यादा फरेच नहीं है संगवारी हो। अउ ए हवय थोर थार, ते मन ला चला सब ला टोरत हूँ। अउ संगवारी हो, मैं ह न आज कत्ता बोइर लेके जहाँ, अउ न आज न का कथे, बोइर ला कूट के नहीं खाथे, हाँ, उसने वाला बना के मस्त खाहूँ, मजा आ जाही। त संगवारी हो, देखा, ए दे कत्ता बोइर पाए हूँ, मस्त दिखत हे। अउ देखा, कतका सुंदर दिखत हे, एक गिर गे। अउ संगवारी हो, जेब म अउ बोइर पकड़े हवं। अउ अब चलत हन हमन, फोन आए रिहिस अम्मा के, अब घर जाबो। त चला भर्रास भर्रास रेंगी अउ जल्दी घर चली। त देखा, ए दे मैं ह घर आ गे हूँ अउ अभी छत ऊपर म हवं। अउ मोर खेत के आत ल अम्मा सक्ती निकल गे रिहिस हावय, कुछ काम से गिस हावय। अउ संगवारी हो, त मैं ह अपन बोइर चटनी बना कर रहे, त रास्ता भर आत आत मोर पूरा बोइर खतम हो गे यार। अउ मोला ना अच्छा नइ लागत हे, खीक लागत हे आज। तो चलो, हमन ई मेर अपन वीडियो ल समाप्त करत हन। हमन मिलबो अपन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए बाय बाय।